सभे मगहिया भाई बहिन के बुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गंगा दशहरा पर हरिद्वार में लाखों लोग लगैलन गंगा में डुबकी। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू देश के 66 हस्ती के दिलन पद्म पुरस्कार। दिल्ली में आज होए क्वाड के विदेश मंत्री सभा के बैठक। दिल्ली जिमखाना क्लब खाली करे के आदेश केंद्र सरकार दिलक है। असम में यूसीसी बिल पेश। बिहार में जल्दीए ई बस सेवा चालू कल जाए। बिहार के 10 लाख घर में लगावल जाए सोलर यूनिट। पेट्रोल 2.88 रुपया तो डीजल 2.83 रुपया बढ़ गया। मैथिली भाषा के सीबीएसई कोर्स में शामिल कैल गए। जहानाबाद के मोदनगंज ब्लॉक के बंधुगंज बाजार में लगावल गई मगही चौपाल, जेकरा में मगही के साहित्यकार के साथे मगही प्रेमी होलन शामिल। गुलमर्ग रोपवे पर 3 घंटा 300 सैलानी हवा में रहलन झूली। समस्तीपुर के बैंक ऑफ इंडिया में दारू पार्टी करई 3 गो बैंक कर्मी के पुलिस कैलक गिरफ्तार। पन्ना में कुइया के खोदाई करे में कुइया धंस गेल, जेकरा में 5 आदमी के है मौत के खबर। अमेरिकी विदेश मंत्री रूबियो ताज के कैलन दर्शन। ईरान अमेरिका के बीच कैकन मुद्दा पर सहमति तो है, बाकी दोनों एक दूसरा के आंख भी दिखा रहलन है। बांग्लादेश में एगो ट्रक पलट गई, जेकरा में 15 आदमी के मौत हो गई तो 10 लोग गंभीर रूप से हो गए घायल। स्वीडन में तेजी से गिर रहा है जन्म दर। गया जी के कंडी में 195 करोड़ के लागत से बनावल जाए आधुनिक चिड़ियाघर। गया जी के पूर्व सांसद रंजीत सिंह के घर से 10 लाख के निशा वाला दवाई जब्त कर है पुलिस। बोध गया दुमहान से बोध गया मंदिर तक फुटपाथ सजावे सवारे के काम हो गए शुरू। महारुद्र जग में ढिबरा पहुंचलन विधान सभा अध्यक्ष डॉक्टर प्रेम कुमार। और अब कुछ खेल के समाचार। आज आईपीएल में आरसीबी और गुजरात टाइटंस के बीच हुए पहल का क्वालिफायर मुकाबला। फ्रेंच ओपन के दूसर का दौर में पहुंच गलन जोकोविच। विश्व कप जीतला के बाद अच्छा प्रदर्शन न कर रहलन है गुकेश, ई बात के बहुत स्वीकार कैलन। गुरिंदर वीर देश के सबला तेज धावक, वो 10.09 सेकंड में पूरा कैलन 1000 मीटर दौड़। चल चले एक बार फिर से अपने सभी के बुलेटिन काका के राम राम।